टुकुर टुकुर टूरी मोला देखे तैहा रे, मुचुर मुचुर हंसे नैना बान मारे रे, दिल म गड़ गे रे, नइ बाँचेंव रे, जहर बगर गे रे। बहुत सुपरहिट पिक्चर है, गाना से लेके, स्टोरी से लेके, एक्शन, कॉमेडी, हर चीज बहुत अच्छा है। आप मन ला कैसे लगिस ये फिल्म? बहुत बढ़िया। एक नंबर, मतलब मजा आ गया। कोई मतलब ना, कोई मतलब दिल के दुख की बात नहीं है, एक नंबर लगिस मतलब पिक्चर है। पहला फिल्म है दिलीप भैया के, लेकिन बहुत शानदार लगिस। अब ये फक्र होथे कि पिक्चर भी देखे में अच्छा लगिस हे और के दिलीप राय के माता पिता न हम, बहुत फक्र के बात है कि वो हमर बेटा है। नहीं दिलू, तैं का मोला हिंदी फिल्म के विलेन समझे हस? मैं तो छत्तीसगढ़िया फिल्म के विलेन हूँ रे। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, देख मगर प्यार से फिल्म देख के निकलत हे, ओखर मन से बातचीत करबो, का कहत हे फिल्म के बारे में जानथन। कैसे लगिस फिल्म दीदी आप मन ला? बहुत अच्छा लगिस। का कुछ कहानी रहिस हे, का एकदम खास लगिस हे फिल्म में? सब सीन ठीक थे। चलो ठीक है। तो मैं अभी कोरबा के निहारिका टॉकीज में हूँ और आज है 20 सितंबर, फेमस गायक दिलीप राय के ये फिल्म हरे और भी हमन लोगन मन से बातचीत करबो। का कहना चाहू आप मन ला, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस भैया, दिलीप भैया की मूवी देख के ओकर साथ काम करके बहुत अच्छा लगिस। पहली बार ओमन ला बड़े पर्दा में देखे हो, उतना दिन से गाना सुनत रहे हो, कैसे रहिस ओखर मन के एक्टिंग है बड़े पर्दा में? बहुत अच्छा रहिस, सब झन के बहुत अच्छा लगिस हे। और गीत संगीत के बात करबो तो गाना मन वो तो सब गीत ह मस्त हिट गीत हरे, बहुत अच्छा लगिस हे सब गाना। भैया की पिक्चर में काम करके महू ला बहुत अच्छा लगिस हे। जी, आप मन भी काम करे हो? ओकर भाभी के रोल करे हंव। क्या बात है, बहुत अच्छा रहिस आप मन के भी एक्टिंग। कैसे लगिस हे आप मन ला फिल्म? बढ़िया। बढ़िया। हाँ। का बढ़िया रहिस हे में? कॉमेडी, एक्शन, ड्रामा, का रहिस अच्छा? कॉमेडी। अच्छा रहिस हे? हाँ। चलो ठीक, आप मन ला कैसे लगिस हे? बढ़िया लगिस। कहानी मन कैसे हे फिल्म, कहानी है? हाँ, अच्छा है, अच्छा है। अच्छा है। हाँ। और काखर एक्टिंग ज्यादा पसंद है आप मन ला? सम्राट अशोक के। चलो बढ़िया है। आप मन का बोलना चाहो भैया, ऐसन टाइप के जो फिल्म अभी बनाए हैं दिलीप राय भैया मन, का बोलना चाहो आप मन? बहुत सुंदर पिक्चर है, बहुत सुपरहिट पिक्चर है। गाना से लेके, स्टोरी से लेके, एक्शन, कॉमेडी, हर चीज बहुत अच्छा है। देखने लायक फिल्म है, पूरा परिवार से ही देखा जा सकता है। आप मन ला कैसे लगिस हे फिल्म? बहुत बढ़िया। का खास लगिस हे फिल्म में एकदम? फिल्म ला आप मन देखे बर का चीज से, मतलब का कारण से आहो? फिर हीरो देख के आहो कि गाना मन ला या ट्रेलर काला देख के आहो? इसमें मेरे भैया हैं जो लास्ट में विलन आते हैं। अच्छा। इनके वजह से हम लोग आए हैं। बढ़िया है। का बोलना चाहो आप मन? हाँ, बहुत अच्छा किए हैं और बहुत ही अच्छा है ये पूरा। हाँ, हाँ, सबका रोल बहुत ही बेस्ट है। जी। हाँ। बिल्कुल, तो जो मन फिल्म देख के निकलत हे, ओमन अच्छा ऐसे कहत हे और भी हमन ह बातचीत करबो। ये तरफ के आप मन ह देख सकत हो सीन ला, काफ़ी भीड़ हवे ये कोरबा के निहारिका टॉकीज में। मैं तो आप मन ला बता ही चुके हूँ, फर्स्ट डे फर्स्ट शो हाउसफुल रहिस हे। आप मन का बोलना चाहो भैया, फिल्म देखे हो? हाँ भैया, देखे हन फिल्म ला, बहुत अच्छा लगिस, बहुत बढ़िया बढ़िया रोल है, है ना, माँ बाप के भी पारिवारिक है, बढ़िया लगिस, लव स्टोरी भी है, बहुत अच्छा लगिस भैया। पहला फिल्म है दिलीप भैया के, लेकिन बहुत शानदार लगिस। पहला के हिसाब से बढ़िया रहिस हे। एक नंबर, बहुत बढ़िया, मजा आ गया फिल्म में। चलो ठीक है, तो आप मन का से फिल्म देखे बर आहो, का कारण से? ट्रेलर अच्छा लगिस कि गाना या दिलीप राय ल देख के आहो आप मन? अब हमर तो पुराना ओकर साथ हमर बढ़िया संबंध है भाई साथ, अउ एमा के सबे बढ़िया है, गाना है, गाना मन सब बढ़िया लगिस। अउ भाई हमर छोटे भाई है, एकर नाम से हमन मूवी ला आज देखे आ रहे हैं। चलो ठीक, धन्यवाद भैया आप मन के। आप मन का बोलना चाहो भैया फिल्म के बारे में? फिल्म एकदम अच्छा लगिस हे, पारिवारिक है और का बोलथे रोमांटिक भी है और ओमा का बोलथे, वो का बोलथे, दारू के बारे से भी बताइस हे, वो संदेश भी मिलिस हे कि का बोलथे नशा भी अच्छा नहीं है सेहत के लिए, परिवार के लिए। वो सबसे मोला बहुत अच्छा लगिस। और दिलीप भाई तो एकदम भाई सुपरस्टार भी है और अच्छा भी है। सुपरस्टार दिलीप राय भैया है, आप मन फाइनली आज बड़े पर्दा में आ गए, का बोलना चाहो आप मन हमर दर्शक मन ला? बहुत बहुत खुशी होथे, ओमन मन के प्रेम है, ओमन के दिए हुए शक्ति है जो ये फिल्म मैं छोटे से प्रयास करे हूँ और आगे इसने करते रहूँ। जी, पहली बार आप मन अपन आप ला बड़े पर्दा में देखे हो, कैसे रहिस वो अनुभव देखे हो पहला रूप, मतलब पहली बार आप मन अपन झलक देखे हो बड़े पर्दा में तो? बहुत बहुत अच्छा लगिस, बहुत खुश हूँ, बहुत अच्छा लगत हे, नया अनुभव होत हे, कहीं ना कहीं एक सीखे बर मिलिस, प्रयास करें तो बहुत खुश हूँ, सबके प्रेम ऐसे ही बने रहे। लोगन मन से बातचीत करत हन, जो मन फिल्म देख के निकले हैं, काफ़ी तारीफ करत हे आप मन के काम के, आप मन के मेहनत के। कैसे देखथो आप मन के ये मेहनत ला जनता मन काफ़ी पसंद करत हे? जरूर जरूर, और बहुत खुशी होत हे, सब खुश है, सब खुश है, बहुत तारीफ करत हे सबके, जबरदस्त फिल्म बने हे दिलीप भाई करके। जी, जी। तो एक मनोबल बढ़ चुके हैं मोर नेक्स्ट टाइम के लिए, और बहुत खुश हूँ, का बोला, धन्यवाद बारम बारम सब ला। पहला दिन पहला शो हाउसफुल निहारिका टॉकीज में। सोचे रहेव आप मन हो पाही? बिल्कुल, बिल्कुल कॉन्फिडेंस रहिस हे, काबर के ओमन इतना प्यार करथे मोला, मोला पता है। जी, फिल्म के गाना सुना देतेव, कहत रहेंव भैया। टुकुर टुकुर टूरी मोला देखे तैं रे, मुचुर मुचुर हंसे नैना बान मारे रे। टुकुर टुकुर टूरी मोला देखे तैं रे, मुचुर मुचुर हंसे नैना बान मारे रे। दिल म गड़ गे रे, नइ बाँचेंव रे, जहर बगर गे रे, नइ बाँचेंव रे, जहर बगर गे रे, नइ बाँचेंव रे, जहर बगर गे रे। क्या बात, बहुत शुभकामनाएं भैया आप मन ला, ये फिल्म आप मन के सुपर डुपर हिट हो। जनता मन ला का बोलना चाहू, आप मन के फैन मन ला का बोलना चाहू? सब झन ला ये बोलना चाहूँ कि सब झन देखें और मोला बहुत खुशी होही। अभी मैं जहाँ जहाँ अभी टाकीज में आने वाला हूँ, ओकर मैं वीडियो बना करके आप सब तक पहुँचाहूँ कि कहाँ कहाँ आने वाला हूँ करके। आप सब आवो और पिक्चर ला देखा, देख मगर प्यार से। जी, प्यार से देखना है टाकीज में बैठ के। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। हमारे बीच में ये फिल्म के विलन जोहारी, जोन ला काफ़ी पसंद करत हे लोगन मन ह, ओकर मन के एक एक डायलॉग ला काफ़ी पसंद करत हे। का बोलना चाहू भैया, आप मन के फिल्म रिलीज हो गे, जनता काफ़ी पसंद करत हे। बहुत सुंदर भैया, जो मेहनत करेन वो रंग लाइस दिलीप भाई, है ना, बहुत कड़ी मेहनत करेन, तो बहुत सुंदर रिस्पांस पब्लिक मन के, दिल गदगद हो गे। और बस यही दुआ, यही आशीर्वाद बनाए रहे दिलीप भाई। जी, जी। यही दुआ चाहत हन जनता मन से, यही प्रेम, यही दुआ, यही सब आशीर्वाद बनाए रहे कि आगे हमन और कुछ अच्छा से करी। बिल्कुल, एक डायलॉग मार देतेव, कहत रहेंव मैं आप मन के। नहीं दिलू, तैं का मोला हिंदी फिल्म के विलेन समझे हस? मैं तो छत्तीसगढ़िया फिल्म के विलेन हूँ रे। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमारे बीच में ये फिल्म में और काम करे भाई मन ह, का बोलना चाहो भाई, आप मन फिल्म में काम करे हो, आज रिलीज हो गे और अच्छा लगत कहा जनता मन ह? जय जोहार संगवारी हो, आप मन के छोटे भाई संजू कश्यप। हमर फिल्म ह निहारिका टाकीज में लगे हवय, अउ कोरबा वासी मन ला निवेदन करत हूँ कि आप मन जरूर आहा देखे। अउ बहुत जगह लगे हे सिनेमा घर में, आप मन ला जहाँ भी नज़दीकी लगत हवय, आप मन जाके जरूर देखिहा। अउ अइसने मया दुलार बनाए रहिहा। जय जोहार। ठीक, तो हमन और भी बातचीत करबो लोगन मन से, और का कहाथे सुनो आप मन ह, का बोलना चाहू आप मन ह दीदी? बहुत अच्छा फिल्म रिहिसे। हमर भाई ला हमन बचपन से जानथन, दिलू भाई ला। बहुत अच्छा लगिस। और बहुत खुश हन ए पिक्चर ला देख के। हमर भाई के अउ बहुत सारा पिक्चर आए। आप मन के सगे भाई है? हाँ, हमर सगे भाई बराबर है, वहाँ सगेच भाई है। बिल्कुल। तो आप मन ह उतना दिन से ओमन ला एल्बम में देखत रहे हो, बड़े पर्दा में देखे हो, उखर मन के एक्टिंग कैसे लगिस? अतना दिन से गाना में देखत अच्छा, बहुत अच्छा लगिस, एकदम मस्त है। जी, का बोलू भैया? एक नंबर, मतलब मजा आ गया। कोई मतलब ना, कोई मतलब दिल के दुख की बात नहीं है, एक नंबर लगिस मस्त पिक्चर है। हाँ, फुल एक्शन भी है, कॉमेडी भी है, हंसी मजाक भी एक नंबर, गाना भी एक नंबर है। फिल्म में होना चाहिए वो सब चीज़ है। सब चीज़ एकदम, गाना भी ना, गाना भी एक नंबर है। हाँ, ठीक है, हमन और बातचीत करबो। हमारे बीच में निर्माता भैया अजय कुमार भैया, निर्माता, फाइनली आज रिलीज हो गे आप मन के ये फिल्म और जनता मन से बातचीत करत हन, बहुत पसंद करत हे। आप मन कैसे देखत हो ये जनता मन के जो मया दुलार ला? सब कोई ला जय जोहार है, जय छत्तीसगढ़। और जनता मन से यही कहना चाहूँ कि हमर फिल्म ह एक छोटे से प्रयास करे हन, तो ज़्यादा से ज़्यादा जनसंख्या में आके आपके नज़दीकी सिनेमा घर में पिक्चर के आनंद लेवाओ। ये भरपूर मनोरंजन पारिवारिक फिल्म है, पूरा परिवार के साथ आके फिल्म ला देखव और आशीर्वाद प्रदान करव आप मन के। जी, शुभकामनाएं भैया, आप मन के ये फिल्म सुपर डुपर हिट हो। और भी हमन बातचीत करबो, ये फिल्म में वो काम करे हमारे बीच में अमनजीत भैया है। भैया, का बोलना चाहो, आज फाइनली रिलीज हो गया, आप मन के मेहनत दिखत हवे? अब का बताई, आज तो रिलीज होए हे, बहुत काफ़ी मेहनत रहिस हे। अब जनता मन के देखना हे कितना प्यार देवत हे। और मैं तो कहता हूँ पिक्चर जो है बहुत पारिवारिक है, आप मन तो खुद देखे हो। और कुछ सीख भी देही आप मन जनता मन ला जो देखी। तो यही अपील करत हूँ कि भारी मात्रा में आओ और पिक्चर जरूर देखो। जी, आप मन का बोलना चाहो भैया, आप मन हीरो के पिताजी बने हो? बस भैया, आप हमर जतना दर्शक भाई बंधु मन के बस आशीर्वाद चाहिए। हमर दिलू भाई और हमर अजय भैया के एक छोटा सा प्रयास रहिस हे और आप मन के आशीर्वाद से ही एला आगे बढ़ाना चाहत हन। और बस दुआ करा, आशीर्वाद देवा, यही है। और बहुत अच्छा लगिस, आवा परिवार के साथ देखा, पारिवारिक फिल्म है, आप मन भी देखे होइहा। बस मैं आग्रह कर सकत हूँ कि आप मन आवा और हमर पिक्चर ला प्यार देवा, देख मगर प्यार से। प्यार से देखना है। आप मन ला एक बार पुनः मैं दिखा देता हूँ निहारिका टाकीज के ये नज़ारा ला। देखो कितना भीड़ हवे, पहला दिन के पहला शो हाउसफुल। का बोलना चाहो, आप मन के फिल्म रिलीज हो गए? बहुत अच्छा लगत हे, हाउसफुल चलत हे मूवी। जी, जी। इतना अच्छा लगत हे कि पब्लिक अच्छा लगत हे, पब्लिक ला। जी, जी। और सब झन आही देखे और आहू, बस यही कहना। धन्यवाद। ठीक। तो हमारे बीच में दिलीप राय के परिवार वाला मन हबे और परिवार वाला मन सन बातचीत करबो, का कहाथे। आप मन के बेटा दिलीप राय के फिल्म रिलीज हो गे बड़े पर्दा में, टाकीज में, कैसे देखथो उखर मन के एक्टिंग ला, उखर मन के फिल्म ला, आप मन ला कैसे लगिस? पिक्चर ह बढ़िया लगिस हे, सब देखे हन तो पूरा परिवार के साथ देखे हन और देखना भी चाहिए फिल्म ला। जी, आप मन का बोलना चाहो, आप मन के बेटा के मेहनत दिखत हवे? हाँ, बोलना चाहत हों कि जितना मेहनत करे उतना छत्तीसगढ़ के आशीर्वाद दे हे, उतने देते रहे, आगे बढ़ाते रहे, यही आशीर्वाद हे, यही मनोकामना हे। और ये फक्र होथे कि पिक्चर भी देखे में अच्छा लगिस हे और के दिलीप राय के माता पिता हन हम, बहुत फक्र के बात हे कि वो हमर बेटा हे। जी, जी। हमर बीच में ओकर सिस्टर भी हे। का बोलना चाहो आप मन, आप मन के का नाम हे और कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस हे और मोर छोटे भाई के फिल्म हे, बहुत अच्छा लगिस हे, बहुत खुश हन, पूरा फैमिली हमेशा ओकर सपोर्ट भी करथन और बहुत अच्छा लगिस हे, हर गाना ओकर अच्छा लगिस हे। आज छोटे से एक गाना सुनन, वीडियो आज पर्दा में देख के बहुत खुशी लगिस और सबके आशीर्वाद हे। सपोर्ट रहिस पूरा फैमिली के। हाँ, छोटे छोटे भाई हे, सब बात ला शेयर करथे, ऐसे मन में कुछ बात नहीं रखे। पहले गाना सुना ली, तब जाके ओला निकालथे। गाना पहले सुना लेथे, तुमन मतलब पसंद करो, अप्रूवल देथो, तब ओती हाँ, ओकर बाद ही वो निकाल। सब झन ला सुनाही, सुनाथे। तब सुने जाके गाही। हर फैसला हमर पूछे के बिना नहीं करे, हर फैसला लेथे। परिवार में एकजुटता है और एक बिल्कुल जरूरी भी है। और शुरू से ओला सपोर्ट भी है, छोटे भाई है, सबसे सपोर्ट मिलथे। छोटा से बात। हाँ। जी, जी, बिल्कुल। आप मन का बोलना चाहो, आप मन के बेटा के बारे में? हाँ, वही बोलना चाहत हों कि छोटे से छोटे बात ला शेयर करही पूरा अपन दीदी जीजा पूरा फैमिली के बीच में, एकर बाद आगे बढ़ही। खुश हन, बहुत खुश हन हम। बहुत अच्छा लगिस हे कि भैया के पिक्चर रिलीज हो गे, बहुत टाइम से मतलब इंतजार रहिस ओकर। जी, जी, जब भैया पिक्चर बना दिस त आप मन भी नहीं कहे हो का महू फिल्म में काम करहूँ करके? नहीं, नहीं, वो नहीं, हम पढ़ाई करत हन ना अभी। हाँ। हमर बीच में दिलीप राय के पत्नी हवे और बातचीत करथन, का कहाथे फिल्म के बारे में, का कहना चाहो आप मन ये फिल्म के बारे में? बहुत बहुत मैं खुश हूँ आज, और मैं अपन आप ला बहुत गर्व समझथों कि मोला ऐसा पति मिलिस हे और सबके मया दुलार बने रहे और बहुत अच्छा लगथे मोला। कभी कभी अपन इतना संगीत म लीन रथे कि कोई टाइम भी नहीं रहे। हाँ, कि हर शेयर करथे सबसे बात जितना। कौन से भाग अच्छा लगिस हे आप मन ला ये फिल्म के, कौन से मतलब पार्ट हे? ऐसे बताऊँ तो सब चीज अच्छा लगिस हे मोला, और सब कोई शेयर करथे भी, सुनाथे, रात रात भर गाथे, लिखथे, जो करथे, और बस, बस। भैया, का बोलना चाहो, आप मन के फिल्म ला जनता मन बहुत पसंद करत हे? हाँ, सब पहले सब ला जय जोहार करत हूँ और आशीर्वाद मिलत हे। अभी तो फुल रहिस हे, जी, जी। जे मन ला टिकट नहीं मिलिस ते मन अभी दूसरा शो देखत हे। हाँ। और शायद दूसरा शो भी फुल हो चुके हे। जी। बस आप सब ला विनती हे कि एक बार जरूर फिल्म ला देखा, आशीर्वाद मया दुलार देवो। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन के ये फिल्म सुपर डुपर हिट हो। और मैं आप मन से भी अपील करना चाहूँ संगवारी हो, देख मगर प्यार से फिल्म नहीं देखे हो यदि, तो जाके देख सकत हो। कोरबा के निहारिका टाकीज में लगे हे, ओकर अलावा भी और अलग अलग टाकीज मन में लगे हुए हे। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।